अम्बे मैया झूलथे ढेलुआ मोर शीतला मैया झूलथे ढेलुआ अम्बे मैया झूलथे ढेलुआ मोर शीतला मैया झूलथे ढेलुआ रतनपुर ले महमाई आवे ढेलुआ झूलेला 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 डोंगर गड़लावा बमलेश्वरी मैया ढेलुआ झूले बारो मोर अम्बे मैया झूलथे ढेलुआ मोर शीतला मैया झूलथे ढेलुआ मैहर ले आवै चंडी देवी ढेलुआ झूलेला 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 रायपुर ले आवै बंजारी माता ढेलुआ झूले बारो मोर अम्बे मैया झूलथे ढेलुआ मोर शीतला मैया झूलथे ढेलुआ अमरकंटक ले आवै नर्मदा मैया ढेलुआ झूलेला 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 राजिम ले आवै नाथल देवी ढेलुआ झूले बारो मोर अम्बे मैया झूलथे ढेलुआ मोर शीतला मैया झूलथे ढेलुआ मोर अम्बे मैया झूले
झूलथे ढेलुआऊ मोर शीतला मैया झूलथे ढेलुआऊ मोर अम्बे मैया झूलथे ढेलुआ वो मोर शीतला मैया झूलथे ढेलुआ वो झूलथे ढेलुआ मैया झूलथे ढेलुआ दाई झूलथे ढेलुआऊ मोर अम्बे मैया झूलथे ढेलुआ वो मोर शीतला मैया झूलथे ढेलुआ वो मोर अम्बे मैया झूलथे ढेलुआऊ मोर शीतला मैया झूलथे ढेलुआऊ मोर अम्बे मैया झूलथे ढेलुआ वो मोर शीतला मैया झूलथे ढेलुआ वो मोर अम्बे मैया झूलथे ढेलुआ वो मोर शीतला मैया झूलथे ढेलुआ वो स्वरांजलि स्टूडियो, नेमीचंद गली नंबर 2, गंजपारा, रायपुर।